Sanjila Namaste. Thugu ile chinsoya chana digudu Newa FM sachu khum megahertz YouTube channel. Sada the thona Nepal Bhasa Samachar junawe chana ji Naresh Maharjan ji Sanjila Maharjan napa pravidik samyojak du Robin Maharjan thau Nepal Samachar sama pichana yala tho chaturasi tithi 2078 साल असोज 3 गते आइतबा अथे 2021 साल सेप्टेम्बर 19 तारिखया दिख अथे थौ इन्द्र जात्रा व संविधान दिवस या 3 ख आन्या दिस मोमो बुख लिपागो निपेगो दुने मेगा शनिबार दे न्यंक दो छो खुइ खुमा कोरोना संक्रमण पुष्टि जोगो दो स्वास्थ्य मन्त्रालय कथा पीसीआर व एन्टिजेन परीक्षण याना जिनसोद व सोसव चे न्यामेसिगो परीक्षण याकुले दो छो खुइ खुमाइसित कोरोना संक्रमण पुष्टि जोगो ख अथे वंगो निपेगो दुने जिन निसा व सुइपेमो कोरोना मुक्त जोगो दोसा वंगो निपेगो दुने कोरोना संक्रमण जिन खुमा सिगो दो थौ संविधान दिवस संविधान सभा पाखे नेपालले थापाङको संविधान जारी जुगो खुदा पुवंगो दो 2072 साल असोज 3 गते तत्कालीन प्रधानमन्त्री सुशील कोइराला पाले नेपाल नुगो संविधान हगो ख दक्षिण छिमेकी भारतका प्रत्यक्ष असहमति व नेपाल हे मधेस केन्द्रित दल तेगो विरोध तथ्वी मुख्य सोंगो दल कांग्रेस एमाले व माओवादी नेतृत्व मुलुके जनता पाखे संगो संविधान जारी जुगो ख संविधान जारी जिठंगा हरेक द असोज 3 गते या त संविधान दिवस अर्थात राष्ट्रिय दिवस या रूपे मानेना होया चंगो दो राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी संविधान दिवस अवसरे चामेसियाट माफी व न्यासवनी सोमकैदियाट कैद कट्टा याना दिगो दो मिग शनिबार राष्ट्रपति कार्यालय न छगो विज्ञप्ति पीठना संविधान दिवस अवसरे राष्ट्रपति भण्डारी पूर्णबहादुर टाइम किशोर भण्डारी समेत चामेसियाट कैद सजाय माफी याना दिगो धागो दो अथे हे हर्क बहादुर राई समेत न्यासव नि सोमकैदी भुक्तान या ल्याउँदनिपि कैद कट्टा याना माफी मिना यानाको दो वंगु पदो 29 गते या मन्त्री परिषद बैठकमा असोज 3 गते संविधान दिवस अवसरे लाका कैद माफी व कैद कट्टा या लागि राष्ट्रपति समक्ष सिफारिस यागो ख प्रहरी प्रधान कार्यालय नख चख केन्द्रित सुरक्षा योजना दिएका लागू या त नेगु प्रहरी कार्यालय व माठ हत्या इकाइ या त निर्देशन बेगो दो लिक्क वयाचंगो मोहनी सोन्टी छट व ईद लगायत नख चखले ग्याजीको मध्यको हने त विशेष सुरक्षा योजना दिएका लागू या त निर्देशन बेगो प्रहरी प्रवक्ता वसन्त बहादुर कुवर जानकारी ब्यादिल नेकपा माओवादी केन्द्रीय नायक पुष्पकमल दाहाल प्रचण्ड अमेरिकी सहयोग परियोजना मिलेनियम च्यालेन्ज कर्पोरेसन एमसीसीया हुने सत्ता गठबन्धनले छुन कचुवा मोइको तयारीको दो मिग शनिबार जनकपुर पत्रकार पिलिसे खलाना दिसे नायक प्रचण्ड थपिनेको लागि एमसीसी सोया यगो गठबन्धन जुगु तर्क तयारी ल प्रमुख प्रतिपक्षी पार्टी नेकपा एमाले दुने मानव नेपालले 7 वटा दुहा वपिन्ट नेता दलले सेन पार्टी अध्यक्ष केपी ओलीया स्वापु बालाइको सम्भावना मोज्या वगु ख सिदगो दो अन्तिम अवस्था नेपालले 7 वटा एमाले ओपी भीम रावल अष्टलक्ष्मी साख्य गोकर्ण विष्ट योगेश भट्टराई ठेजापी नेता तेस पार्टी त 2074 या फागुन 2 गते अवस्था यंगे त यागु आग्रह या त ओली अस्वीकार यागु जक मखु आ एमाले दुने मारु नेपालले नाहे क्याम मते थे जागु तकया ख ठया हेव थो जिम नेता थान्नको ख सिदगो दो सरकार झिगु हिमाली जिल्ला छिन्चा नचोयापी डक्को नागरिक या त कोरोना भाइरस विरुद्ध या खोप बिगु जोगु दो स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालयले मिग शनिबार सूचना पिटना टाप्लेजुङ संखुवासभा सोलुखुम्बु रसुवा जुम्ला मुगु हुम्ला डोल्पा बाजुरा व दार्चुललाई छिन्चा नचोयापी द कोरोना विरुद्ध खोप काय ल्याउँदनिपि डक्को नागरिक या त खोप बिगु जानकारी ब्यादिगो दो नेकपा एमाले निकट विद्यार्थी संगठन अनेरा सोबियुया नायया जिम्मेवारी सुनिता बरालिया त बेगो दो यले जंगो तुलसीलाल स्मृति प्रतिष्ठाने भिग शनिबार जुगो केन्द्रीय सचिवालय बैठक केन्द्रीय कमिटी या त पुनर्गठन यासे बरालिया त नायले निर्वाचित जुया दिगो ख वेग अखिले मिसा पाखे नाय जुइमा सोममा ख ठोसया राजकुमारी झाक्रे र नवीना लामा अखिलिया नाय जुइ ठुगो दो मलेसिया पाखे मिग शनिबार छनहे खुमेसिया सब व छिन्यामेसिया अस्तो नेपाल हगुडो वैदेशिक रोजगारी नीति मलेसिया ठेंका जानुपी खुमेसिया सब व छिन्यामेसिया अस्तो धातो परिवार र जिम्मा बिगो दो नेकपा एकीकृत समाजवादी जिल्ला कार्यालय स्थापना जुगो दो
पार्टीया पोलिट ब्युरो डुज डाक्टर विजय पौडेल युवा नेता राजु गुरुङ लगायतका सहभागिता जिल्ला चंगो पार्टी कार्यालय उद्घाटन यागो एकीकृत समाजवादी अग्रखाची ठागोदो मिसा पिन्छ सुता निसे बनि टक छेंजा याई सुता सिया न्याटा इ नसे सनिले न्याटा इ टक छेंया मिसा पिन्छ यागो जायरा इ याटा ल्याचा तया 16 तासा उकिया मो गुली जुई तैगु न्यसा तसे किपु नगरपालिका या मेयर रमेश महर्जन आ मिसा पिन्छ छे यागो जायटा न किपु नगरपालिका व्यवसायकरण यागो जुई तका न्यतना दिगु दो मेयर महर्जन समाज मिसा पिनिगो चोछाय बगु भूमिका दुगु ख न्यतना दिसे आ मिसा पुचला उत्पादन यागो हल जोला या व्यापार व्यवसाय टब्या यागो नीति किपु नगरपालिका विशेष पहल यागो विचार न तयारीगो दो मेगा शनिबार समाधान समाज पेकोगो नुदा कोचागुदो नेवा संस्कृति दुगो रूढिवादी परम्परा या त बुलोट वटा वनेगो मनुते त वास्तविक रूपमा आध्यात्मिक रूपमा ज्ञान बिगो जिगो नखचखले जिगो खर्च या त मोह याना भिंगो मानव कार्य छेलेको उद्देश्य स्थापना जुगो समाधान समाज आवया सरसफाई अभियान हिदान मिखादान छंगोदान सम्बन्धी जनचेतना अभिवृद्धि यासे ठुको विशेष ठिठी ज्या यानावया छंगोदो समाधान समाज भविष्य असना ठोसया समाज सेवा नीति अप सक्रिय जुया यहाँ वनेगो लक्ष्य टुटका संस्थाया सञ्चालक साधुराम महर्जन थयादिल ठौया नेपाल भाषा समाचार ठनिएको चागुदो आक्न पिन्टाउ छुन सल्लाह सुझाव ब्यादी मासा कमेन्ट सेक्सन एवना ब्यादी फै नापठो भिडियो यात लाइक शेयर याना च्यानल यात सब्स्क्राइब याना दिस प्रान्तिक संयोजक रोबिन महर्जन यात यको सुब्या बिसे जी संजिला महर्जन अले जी नरेश खजमे यात न होने त उदा ब्यादी छ ठौया छिगुदी पिंजीमा सुब्या जय माता